जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो और मैं भी बढ़िया हूँ। संगवारी हो, अभी पानी गिरे के चालू हो गया, देखो फिर से बूंदाबांदी स्टार्ट हो गया। मतलब 2-3 दिन से लगातार पानी गिरत हवे और अभी टाइम होवत हे 12 बज चुके हे संगवारी हो, दोपहर हो गए। बाऊ एते धान ला बिच्चे तोपिस हे, है ना, एकर धान ह थोड़ा से धान ह भीग गे रिहिस, तो वैसे फैला रिहिस हे सुखोए बर, तो फिर पानी चालू हो गया, तो तोप के गिस झिल्ली में, है ना। पानी स्टार्ट हो गया, ठंडी बहुत लागत हे मोला। मैं जात हूँ अपन स्वेटर ला पहिनहूँ बाबा, दिन भर स्वेटर पहिने ल पड़ जाथे संगवारी हो। मौसम ऐसे कुछ हो रखे कि दिन भर स्वेटर पहिने ल लागथे, और मैं भी कुछ खाए भी नहीं हूँ। तो चलो कुछ खाथन पीथन और व्लॉग ला करथन कंटिन्यू, है ना। दोपहर के टाइम होत, लेकिन एक बूंद घाम नहीं हे गा, एकदम कपड़ा लत्ता तक नहीं सुखाए सन होवत इसने। तो चलो मैं चलथो नीचे, स्वेटर पहन लेथो, मोला बहुत ज्यादा जाड़ लागत संगवारी हो। तो आप मन गिरते हैं बूंदाबांदी एकदम, और ठंडा तो बढ़त जात हे। तो बस चलो चलथन रूम में, और मैं आप मन ला ना थोड़ा देर बाद शाम को मिलता हूँ, काबर के अभी तो मोला थोड़ा बहुत एडिटिंग करना है और अपन कुछ काम करना है संगवारी हो। तो मिलता हूँ आप मन ला शाम को, ठीक है संगवारी हो। अभी शाम के बज चुके हैं 5 बज के 45 मिनट, और अंधियार ला देखो संगवारी हो, ऐसे लागत है रात के 8 बज चुके हैं। और पानी ह तो दोपहर से पूरा गिरत हे, दिन भर गिरत हे झिमिर झिमिर, और एको कनक छोड़े नहीं है पानी गिरे बर संगवारी हो, पूरा दिन भरेच पानी गिरे हे आज। तो चलो चलथन नीचे, और मैं हा अपन कैप ला धर लिए हूँ, बहुत ठंडी भी लगत हवे। तो चलो आप मन ला नीचे मिलथों, दौड़त दौड़त जाहूँ, काबर कि देखो पानी बूंदाबांदी होतेच हे। आप मन ला शायद कैमरा में तो उतना पता नहीं चलत होही, लेकिन गिरत हवे अभी भी झिमिर झिमिर पानी। ठीक है, तो व्लॉग में बने रहो। उसकी गाड़ी चलत हवे संगवारी हो, ये देखो। हाँ, का हरे? देखो, एकर गाड़ी चलत हे संगवारी हो। संगवारी हो, तो मैं अभी आ गई हूँ नीचे अपन किचन में, और अभी चाय पानी पी लेथों, तो चाय बन गया है, गरम कर दूँ, है ना। तो चाय मैं कर लेता हूँ गरम गरम, है ना। चालू कर दियो। और हमारे घर बनने वाला है आज चना। चना नहीं बने संगवारी, आप मन सोचत हो कालिच्चे तो, का बोलथे, मटर मतलब बटरा आलू बने रहिस, तो फिर आज चना तो नहीं, आज बनही करेला अउ चना के सब्जी संगवारी हो। करेला अउ चना के संगवारी, मतलब करेला अउ चना के सब्जी बनही अभी चाय पानी पिए के बाद। छन्नी निकाल लेथों, गरम हो गई। और संगवारी हो देखो, हमर किचन में ना दो लाइट लगे हैं, एक ऊपर और एक साइड में, है ना संगवारी हो। काबर कि मैं हा ना लगवाहूँ, थोड़ा लाइटिंग अच्छा रहिथे ना, तो वीडियो थोड़ा क्लीन क्लीन मस्त से दिखथे। तो देखो मैं दिखात हूँ आप मन ला कि लाइट के लोकेशन से वीडियो की क्वालिटी कैसे कम या ज़्यादा हो जाथे, मतलब अच्छा या बुरा होथे तेला, ठीक है। देखो ऊपर में लाइट लगे है अभी, है ना, तो अभी दोनों लाइट जलत हे, जैसे कि आप मन ला वीडियो एकदम मस्त चकाचक दिखत होही। तो सबसे पहले मैं हा अभी साइड वाला लाइट ला बंद करत हूँ, तो ये देखो सिर्फ ऊपर वाला लाइट जलत हे, तो वीडियो की क्वालिटी हा मतलब लो हो गए, मतलब ऐसे लगत ना कि मोर मोबाइल में खराबी, पर मोबाइल में खराबी नहीं है, मोर मोबाइल अच्छा क्वालिटी के हरे, लेकिन काहे बैकग्राउंड में लाइटिंग की कमी है, तेकर सेती मोर वीडियो ब्लर दिखत हे। लेकिन अगर हम हा अब ऊपर के लाइट ला बंद करके साइड वाला लाइट ला मैं हा चालू कर देव, तो भी वीडियो ठीक दिखत हे, काबर कि सामने से फोकस पड़त हे, मोर कैमरा एती है। अगर मोर कैमरा एती रही तो फिर मोर वीडियो हा बेकार दिखही, और एती रही तो मोर वीडियो क्लीन दिखही। और संगवारी हो, अगर है ना, तो मैं हा ओकर सेती अब दोनों लाइट ला चालू कर दूँ तो एकदम मस्त चकाचक दिखथे। एती से भी लाइट पड़थे, ओती से भी लाइट, ताकि मैं कोई भी तरफ आसानी से घूम सकूँ। तेकरे सेती मैं हा दोनों साइड लाइट लगवाए हूँ अपन पति देव ल बोलवा के कि सब तरफ लाइटिंग होना चाहिए। तो अभी मैं दोनों लाइट के यूज़ करत हूँ जब किचन में मैं रहत हूँ, है ना। और कभी कभी ए बस चलत रहिथे तब भी ठीक ठाक दिखथे, लेकिन अगर ऊपर चलत हे और साइड वाला बंद है तो वीडियो क्वालिटी एकदम ब्लर हो जाथे। चाय गरम हो गई संगवारी हो। तो चलो आप मन संग बहुत गोठ बात हो गया और लाइट लग के बहुत बंद चालू कर दे रहा हूँ, खेल दे रहा हूँ ओकर साथ, है ना। तो ऐसे कुछ होथे लाइटिंग, जहाँ पास लाइटिंग के अच्छा से फोकस नहीं रहे तो वीडियो क्वालिटी एकदम बेकार हो जाथे। ऐसे लगथे हमर कैमरा में प्रॉब्लम है, बट ऐसे नहीं रहे। कई बार कैमरा भी गंदा हो जाथे तो कैमरा भी थोड़ा पोछे ल पड़ जाथे, है ना। तो ठीक, अब मैं पी लेथों चाय, चाय ला ढार लेथों अपन, गोठ बात बहुत होगे। संगवारी हो, मैं अपन चाय ला ढारत हूँ गिलास में, गिलास में पीथों ना मैं, तो मोला अच्छा लगथे। पहली बताए रहूँ, पहली नहीं पियत रहूँ, कॉफी कप में पियत रहूँ, लेकिन अब गिलास में पीथों ना, सही लगथे। तो चलो ढारथों, एक हाथ में गिर भी जाही तो और फिर से चाय बनाए बर पड़ जाही संगवारी हो, तो ब्लॉग में बने रहो। और गोठ बात भी बहुत कर डरे, ठीक है। संगवारी हो, मैं चाय ला ढार के ला लियो और चालू कर लेथन टीवी। सिग्नल है कि नहीं पता नहीं, यहाँ पास भी दो लाइट लगे हैं, एक ओ पास, एक ओ पास, दोनों पास लगे। मैं टीवी ल करत हूँ अभी चालू, देखो टीवी ह का बोलथे, सिग्नल है कि नहीं, काबर कि मौसम खराब होइस त सिग्नल गायब होइस। छू मंतर चालू हो जा। बाय, बंद कर देती हूँ जी, सिग्नल नहीं है काबर कि संगवारी हो। पंखा चालू हो गया रे बाबा, इतना ठंड में। पंखा चालू नहीं होना है, पंखा चालू हो ना। पीछे तरफ लाइट लगे रहिस संगवारी हो, मतलब लिपाई पोताई पहली एती साइड में लाइट लगे रहिस हे यहाँ पर, तो फिर एला भी चेंज करिस हे और ऊपर में लगाइस। काहे ना ऐसे वीडियो शूट करों ना मैं हा, तो थोड़ा सा वीडियो ब्लर आए, मोला ऐसे करके वीडियो बनाना पड़े, मतलब एती साइड हो ना तो ठीक है, और ऐसे हो तो बेकार है। और अभी ठीक आथे काबर कि एती ऊपर में ये देखो लाइट लगे है तेकरे सेती। तो चलो मैं चाय पी लेता हूँ और संगवारी हो बताओ। अरे कैमरा दब गे रहिस संगवारी हो। तो ना ये दे पार्ले बिस्कुट चाय साथ में कोन ला पसंद है बताओ। मोला भी पसंद नहीं रहिस, लेकिन कभी कभी खा लेथों, मतलब चाय संग में ठीक लागथे। पहली तो बिल्कुल पसंद नहीं रहिस, अब तो खा भी लेथों। हाँ, तो पैकेट ला मैं खोले रहूँ सुबह का, पर पूरा नहीं खा पाए रहूँ, तो अभी सोचथों अभी पूरा फिनिश कर रहे हूँ, काबर कि सुबह में अउ पैकेट के बिस्किट ला खा चुके रहों ना, तो एकरे सेती मैं पूरा नहीं खा पाऊँ। सूर्यांश के गाड़ी का आवाज आत होही आप मन ला। चाय जी बस पियन नहीं भाग। मिलथन आगे ब्लॉग में, बने रहो। तो मैं खाना पीना बनाए के स्टार्ट कर रहा हूँ और ये तेल के पैकेट ला खोलत हूँ, छोटू वाला हवे। संगवारी हो, देखो ये वाला तेल के डब्बा रहिस हे ना, वो मात्र गिन के 15 दिन पूरिस, 15 दिन, 5 किलो वाला तेल हरे, मतलब 10 किलो तेल रखे महीना में साथ तक खाओ, 10 किलो महीना में तेल खपत होथे, मतलब 15 दिन पूरिस हे। करेक्ट गिन के, एकदम गिनती से। चलो संगवारी हो, मैं बनाथों फटाफट खाना पीना और आप मन ब्लॉग में बने रहो। मैं जल्दी से, सब्जी तो कट हो गए, प्याज ला कट करथों, तड़का लगाथों, ठीक है। संगवारी हो, तो चावल बनने वाला है, थोड़ा बन जही और सब्जी हा बनत हवे, मतलब मसाला टमाटर वमाटर डल गे। गिर गिस। कौन गिर गिस? ये दे। हाँ बाबू। बता के भी जा रहा है। कहाँ गिरे? कहाँ गिरे? अउ अभी बस मैं हा धोहूँ अभी दाल संगवारी हो, काबर कि दाल तो बनही, सूर्यांश कामा खाही। सूर्यांश एती आ तो, आ तो। सूर्या भाग गई। तो चलो, दाल बनाथन गा, धो लेथों मैं हा पहली दाल ला। तो बाद देखो अभी मात्र कत्ता बजे बताऊँ, 7 बजे है। मैं 6:30 बजे मैं स्टार्ट करे हूँ, मतलब खाना बनाए के। अब मोर सब्जी और चावल बनने वाला है, बस दाल बनाहूँ, मतलब आधा घंटा में 7 बजे तक खाना बन गए, मतलब समझ लो आप, आधा से ज्यादा मतलब हो चुके हैं, बस थोड़ा सा बस बचे हैं। चावल अब पकाऊँ, मतलब ऐसे ऐसे दो चार बार चम्मच चलाए, बस बंद कर दो। दाल है तो अपने अपन बने, लेकिन अभी ठंड में बहुत जल्दी बन जाथे खाना, पता भी नहीं चले, पता नहीं गर्मी कैसे 10 बज जाथे, मतलब 10 नहीं 9 बज जाथे। अभी रात तो बड़े, शायद दिन बड़े, रात बड़े ना, रात बड़े तेकरे सेती जी। अउ गर्मी में रात छोटे हो जाथे अउ दिन बड़े हो जाथे, तेकर सेती दिन कटे नहीं अउ रात ह जल्दी हो जाथे। सब समय समय के बात हरे। अभी नल नहीं खुले रही शाम को भी, 2 दिन से नल नहीं खुलत हवे, पता नहीं मौसम के कारण कि का कारण, समझ नहीं आ। अभी ही चना उबालेगा हम लोग। हाँ, ला तो दूध ला, दूध वाला आ गया। एक मिनट। छन्नी, छन्नी, छन्नी। इधर। दे दो। कोन हरे? कोन हे चिल्लाते हा? सनी के तो? ओला की कुछ। दे दो। तुम्हारी हो दूध वाली बात को परेशान करी। बिल्ली रात को परेशान करके गए हैं। संगवारी हो, अभी रात के बज चुके हैं 9:15 और हमन खा पी के मांज धो के एकदम हो गए फ्री। 9 बजे हे संगवारी हो, फ्री हो गए। और अभी बारिश ह तो दिन भर से होतेच हे, बिन मौसम बरसात होवत हे संगवारी हो। देखो अभी थोड़ा रुक गए हे, लेकिन देखो छत ह गीला गीला आप मन ला दिखत होही, काबर कि दिन भर से बारिश होते रहिस, अभी थोड़ा छोड़े, हो सकथे रात को अउ गिरही संगवारी हो। ए पता नहीं का बिन मौसम के बरसात होथे, सब किसान मन के नुकसान कराए बर। सबके धान वान रखा हेबे जगह जगह अपन अपन ब्यारा ब्यारा मन में, है नहीं? तो संगवारी हो, चलो चलथन रूम में, रूम में चलथन जी, खा पी के आवत हन। संगवारी हो, तो एक दो दिन बाद कुछ स्पेशल डे आने वाला है, का हरे वो मैं आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में बताहूँ जरूर। और संगवारी हो, वीडियो में पहली बार आए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दूहू और वीडियो ला लाइक तो जरूर कर दूहू। और हाँ, एक अउ नया संगवारी कर शेयर कर दूहू। मिलथन एक अच्छा से नया ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, राधे राधे।